जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मेघा पीहू ब्लॉग में आप मन के स्वागत हे। एदे पीहू अउ संगवारी, अभी मैं हों रेलवे स्टेशन में, अउ ये वीडियो ज्यादा बड़ नहीं, छोटे छोटे ब्लॉग, मैं अउ पीहू, अउ पीहू के पापा। ए दिखा बोलो, हाय करो। पापा उधर है। संगवारी, हमन जात हन गाँव, अचानक से जाना पड़ गे मोला गाँव, काबर कि मतलब कुछ कार्यक्रम हे गाँव के, मतलब कोई मोर चाचा, कोई नहीं, मतलब मोर अपन चाचा कका बड़ा के डेथ कर गे हे, ओकर सेती मैं गाँव जात हूँ संगवारी हो। अउ अचानक अभी, तभी उतना नहीं बता सकूँ, ओकर तबीयत खराब रहिस हे। एक ठो वीडियो में बताए भी रहूँ मैं कि मोर पापा बता रहिस कि आवाज़ के कारण शायद समझ नहीं आत होही आप मन ला, त ओकरे तबीयत खराब रहिस संगवारी, शुगर उगर, किडनी फेल अउ बहुत सारा वो मतलब बीमारी घेर डरे रहिस हे, त डेथ कर गे हे। तेकर सेती अचानक हार्ट में सुबह मोला बताइस हे, त सुबह पीहू पापा ड्यूटी गे रहिस हे, त उतना ट्रेन when के कोई हमन ला वो नहीं रहिस हे, मतलब पता नहीं रहिस हे, मतलब ट्रेन पता रहिस हे, पर ड्यूटी चक्कर के कारण हमन नहीं गे हे। अउ एकरो पापा छुट्टी नहीं देत रहिस ऑफिस में, अउ यहू अभी जाही मोला छोड़ के बस आही, तुरंत ये भी वापस आही, काबर एकर सोमवार के ड्यूटी ज्वाइन करही हे। अउ वहू अभी ऑफिस में बताए नहीं संगवारी हो, पर मैडम ला बताहूँ मैं ह कि मोरो छुट्टी हे अचानक से, ऐसे करके संगवारी हो। तो ये मोर लइका बैग ला गिरा दिस। तो संगवारी हो, मिलथों आप मन ला गाँव में। त ये छोटे से ब्लॉग ला आप मन जरूर देखहू। अउ गाँव जाए के रीजन भी आप मन ला बता देहूँ मैं ह, एक में वो जात हन। अभी हमर रेलवे स्टेशन में संगवारी हो, त बाय संगवारी हो, फिर से मिलथों आप मन से। लो, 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 क्या हुआ बोलो? बाय कर दो, बाय। बाय। गुड नाइट बोलो। Good night.